जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के गाना के बारिश होखे वाला बा। जी हाँ भैया, आप सबके बता दी पावर स्टार पवन सिंह के एगो ना बहुत सारा गाना आप सबके बीच आवे वाला बा। आप सब तैयार रही बस प्यार आशीर्वाद देवे खातिर। और ई खुद पावर स्टार पवन सिंह कुछ दिन पहले एक वीडियो जौन की प्रियांशु सिंह बनेले रहे, ओई में पवन सिंह ई कहत भी नजर आइले हैं कि रेलम रेल तैयारी चल रहा बा, एकदम गाना आवे वाला बा, रेलम रेल गाना तैयार कर रहा है। आप सब भर भर प्यार आशीर्वाद देवे खातिर तैयार रही। तो बिल्कुल भैया पावर स्टार पवन सिंह के बहुत ही बड़ा बड़ा लेवल के गाना आवेला बा। जी हाँ भैया, आप सब देखब कि पावर स्टार पवन सिंह के एह बार जौन गाना आवल बा कितना बड़ा बड़ा लेवल के आवल बा। जी हाँ भैया, थोड़ा सा आप सबको बता दी वेब म्यूजिक से गाना आवल बा, काफी भैया देसी टाइप के पुराना अंदाज में एक अलग मतलब माहौल बना दी गाना ऐसन बाटे। और साफ तौर पे बता दी भैया पियर फराक वाली जौन की गाना बम्पर हिट भइल है, अब भैया पियर फराक वाली 2 आवल बा। गाना के टाइटल शायद चेंज हो सकता का भैया। पवन सिंह वही वीडियो में ये भी खुलासा कैले रहे कि हाँ उ तो पियर फराक वाली ही, लेकिन टाइटल चेंज रही। जी अभी तक टाइटल चेंज भी हो सकता है, लेकिन आप सबको बता दी पियर फराक वाली 2 जॉन की पहले वाला गाना से भी लेवल एक बढ़ा देहल गई बटे। यानी फाइनली आप सबके बीच पवन सिंह के बहुत सारा गाना अवेलेबल। जी हाँ भैया, ये 2 गाना ना अभी बहुत सारा गाना अवेलेबल। पवन सिंह पिछले कुछ दिन से इतना ज्यादा गाना के शूटिंग में लागल बने, व्यस्त बने, यानी आप सबके बीच एगो 2 ना बहुत सारा गाना आवे वाला बा। एक तरह से गाना के बारिश हो गल बा। तो तैयार रही भैया, बहुत जल्द आप सबके बीच गाना तैयार रही। प्यार आशीर्वाद देवे खातिर आगे धीरे धीरे बहुत सारा गाना आई। तो जी हाँ भैया, ये अपडेट लेके आप सब का कहल चाहे कमेंट बॉक्स में बताइए। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा शेयर करी।